धन्यवाद। पूज्य गौ माता आपकी मनोकामना पूरी करे। अमावस्या की शुभ घड़ी के अवसर पर एक पिकअप चारा पांचाराम जी देवड़ा, देवातड़ा, हाल बिटड़ी फलोदी, आपके कृषि फार्म है जो आपने गायों के लिए अपने कृषि फार्म से बाजरे की कूतर है गायों के लिए दान करी है। एक पिकअप चारा पांचाराम जी ढाका साहब भर करके लाए हैं गाड़ी कर को। और इस साइड में बनाश्री साथ में गए जे विशाल जी और पप्पी। हाँ, और पूरी बाजरी की कूतर भर लाया। देखो, बहुत बहुत धन्यवाद भाई, भगवान थाने लंबी उम्र प्रदान करे पांचाराम जी। पांचाराम जी नाम है? हाँ। अच्छा, थारे नांव राशि? नांव राशि। थारे नांव राशि पांचाराम देवड़ा। बड़े धन्यवाद सा, भगवान लंबी उम्र प्रदान करे और परिवार स्वस्थ है और व्यापार वृद्धि करे। थो, बाजरी कूतरी भाई गजब आई है एकदम, है नी? हाँ। गायां के भाग ही, मतलब पूरे दिन को गऊ ग्रास है, पिकअप सारो। 50 ओडा। 50 ओडा दान कियो ऐसा, धन्यवाद। जीव बिना एक ओडो ही को दान दे जे, कोई बड़ो भाग है। देते को भगवान देता है पाड़ पाड़ हेला, और नहीं देत को नहीं देत, क्यों मांगे रे गेला। देवे जिसको देता हूँ सुन सुदामा दास, बिना दिए देऊँ नी फेरा फिरो 50। गौ माता बाकी नहीं राखे साहब, धन्यवाद है आपने बागवान जी ने, जो देवड़ा परिवार ने जो गायां रे वास्ते एक पिकअप चारो है जको पूरो दान कियो है। बहुत ही सौभाग्य है आपको सा, माता पिता ने चिड़ी चोंच भर ले गई, नदी न घटिया नीर, धर्म किया धन ना घटिया, कह गया संत कबीर। एक पिकअप बाजरी की कूतर है जो गायां के वास्ते दान करी पांचाराम जी देवड़ा, देवातड़ा, हाल बिटड़ी कृषि फार्म फलोदी। आपके ट्यूबवेल है जो गायां रे वास्ते सेवा दीनी है। मौनी अमावस्या आ रही है, काले 9 तारीख की, बहुत बड़ो ऊंचो दिन है और गौ माता की कृपा हुवे आपके, भगवान घणी धन लक्ष्मी में बरकत करे, रोजगार में बरकत करे, आर्थिक स्थिति में सुधार हुवे, मन की शांति मिले, स्वास्थ्य को लाभ हुवे, परिवार में खूब खूब अन्न धन लक्ष्मी को भंडार भर्यो रहे, आपके बरकत करे गौ माता के भाग हूँ जो आप गायां वास्ते एक पिकअप चारे की गाड़ी है जो दान करी है सा गोग्रास के रूप में खाली हो रही है। पांचाराम जी को सुबह फोन आयो कि एक पिकअप चारो है, बाजरी की कूतर है, ओम जी गायां रे वास्ते ले जाओ। तो पछे मैं पांचाराम जी ने फोन कियो ढाका साहब ने, मैं कहो भाई पांचाराम जी एक पिकअप कूतर है जको लेर आवणी फलोदी हूँ। जणा पांचाराम जी सब काम छोड़ न पहलड़ो गौ माता को काम वास्ते गाड़ी रवाना करी। और हाँ, देख लो। हैं? बढ़िया कूतर। फलोदी को तो 10-12 किलोमीटर आगे बेरो हो। 12 किलोमीटर। हैं? 12। बिटड़ी। बिटड़ी रोड माथे कोनी, रामदरा? बिटड़ी रामदरा रोड के माथे एक जाव आडो। अच्छा। बहुत बहुत साधुवाद सा। अड़ी गया मैं तो गया। हैं? अड़ी गया ऊबा। आवरा गया। हाथों हाथ। बहुत बहुत साधुवाद सा। हाथ भराई लाई। धन्यवाद आपके माता पिता ने सा सुकृत मार्ग में सेवा दीनी। दुनिया में धरती बीज नहीं गुमायो ऐसा। आज दानवीर भामाशाह है जिन्हां रे गौ माता बगैर की रक्षा हुवे आज तक है, धर्म की रक्षा हुवे। पूरी गाड़ी भेंट करनी मामूली चीज कोनी, एक ओडो दो ओडो कोई दे दे सा। हाँ। पूरी गाड़ी भराई है पिकअप मतलब। आज 50 ओडा 10,000। 50 ओडा कूतर मतलब गायां वास्ते। हाँ, 250 बार 10,000। बहुत धन्यवाद है माता पिता ने। सुकृत मार्ग में सेवा दीनी सा पांचाराम जी देवड़ा, थारा नांव राशि। हैं? कहो कोई ना, आप दोनों नांव राशि हाँ। मैं तो फोन कर दी, पकड़ लियो। हैं? मैं आपको शुभ नाम, के नाम मेरो पांचाराम है, तो मैं हूँ आज नांव राशि हाँ। नांव राशि पांचाराम। हाँ। तो मित्रों, खळबळ खेती, बेला पुळको दान, काले अमावस है, आप भी थोड़ो थोड़ो राशि गायां रे वास्ते देजो, 9 तारीख है। हैं? हिम्मत कर लो। हिम्मत कर लेजो। और काले अमावस के दिन गायां रे वास्ते सेवा जरूर जरूर थोड़ी बहुत देजो आप सुकृत मार्ग में। वो पिकअप बाजरी की कूतर भेंट करी है भाई पांचाराम जी देवड़ा द्वारा फलोदी। बिटड़ी आपको कृषि फार्म है, देवातड़ा का है। देवातड़ा भोपालगढ़। देवातड़ा भोपालगढ़। भगवान गौ माता को आशीर्वाद, दिन दूणो रात चौगुणो लक्ष्मी मिले आपने सा। देवे जिसको देता हूँ सुन सुदामा दास, बिना दिए देऊँ नी फेरा फिरो 50। बहुत बहुत साधुवाद आपके माता पिता ने पांचाराम जी, धन्यवाद आपने।